सबसे कोहा नलख एन्दरा हिको? एन्दरा हिको? जोर से बआ, एन्दरा हिको? धरम हिको। नीन हूँ बरय और निंग्है ख़द्दारिन ओन्द्रय। निंग्है ख़द्दासिन ओन्द्रय, नीन हूँ बरय और निंग्है एड़पन ता होरमा आलरिन तेंगय कि बेटा, इसन बरा, नीन इसन धरम नलख नना, इदिम जिंदगी नू निंग्है असली धन हिको और असली दौलत हिको, हुरमी संपत्ति इदिम हिको। इन्ना मला इन्ना ख़ल्ले, उखड़ी, मन्ने, मास, जेतना भी रई, हुरमी चीज अम्बर की काना रई, बअर की होरमर गे तेंगना रई। तो होरमारिन नीम ध्यान चिअना रई, अपन अपन शरीर नू नोड़ा गे नमा गे एन्दर नन्ना रई, ओन्टा भजन और ओन्टा पाड़ना रई, भजन पाड़ना रई एन्दर की नमा गे जो भजन पाड़दत, आ भजन ती एन्दरा ख़क्खरी नमा गे, एन्दरा ख़क्खरी? जय धरम। जय धरम। भजन ती एन्दरा ख़क्खरी नमा गे, एन्दरा ख़क्खरी? शक्ति ख़क्खरी कि मल ख़क्खरी? तो तेंगना रई। जय धरम। तो नमा गे अख़ना रई कि इन्ना ई धरम चीजन खाली नाम डंडी पाड़दत, लेकिन इदी गही ज्ञान मल चिअना, है ना? किरण, का करतो ना? ज्ञान मल चिअनर से ले नाम एन्दरा बअदत, अरे चालम केरकन तो एन्दरा मल ख़क्खरो, अरे अख़ना रई कि चाला नुम हुरमी रई। एन्दरा रई चाला नू? हुरमी रई। चाला नू बरओय तो निंगा सत्य गही ज्ञान ख़क्खरो। चाला नू बरओय तो निंगा एकता मनो, चाला नू बरओय तो निंगा संगठन बरओ, चाला नू बरओय तो निंगा हुरमी चीज नमा गे दव ले दव ले मनो। मनो का मल मनो? ने मल बरई आर गही और ने बरनर आर गही एड़पन कालर की एरके। सोचना की तरीका, रअना की तरीका, एड़पा गुट्ठिन बढ़िया से एगा और एमा ख़द्दर की चाला नू बरनर। तो कितना बड़ा परिवर्तन मना लगी, मना लगी, मना लगी रे? मना लगी रे। तो जय धरम। अक्कु बृहस्पतिवार वाला होरमा आलर बरके, है ना? बरओर का मल बरओर? जय धरम। एखन चोदा तो। बरओर। ए चाला आयो, ए चाला आयो, दोनों ख़ोंड़हा चोदा, ए जोर चोदा। लगे का? जय चाला। जय चाला। ए चाला आयो। ए चाला आयो। ए चाला आयो। ए चाला आयो। एमा गे। एमा गे। होरमर गे। होरमर गे। आलू। अक्खिन। अक्खिन। चिअय। चिअय। कि। कि। एकअम। एकअम। काम। काम। धंधा। धंधा। रओ। रओ। अन्नु हूँ। अन्नु हूँ। एम। एम। होरमाम। होरमाम। इन्द्रार की। इन्द्रार की। चाला नू। चाला नू। बरओम। बरओम। निंग्है। निंग्है। नामे। नामे। ननोम। ननोम। भजन। भजन। प्रवचन। प्रवचन। ननोम। ननोम। अन्ने। अन्ने। एमा गे। एमा गे। शक्ति। शक्ति। ज्ञान। ज्ञान। बुद्धि। बुद्धि। लूर। लूर। चिअय। चिअय। चाला आयो। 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 सत धर्मेस। सत धर्मेस। निंग्है। निंग्है। शक्ति। शक्ति। इन्ना। इन्ना। एम। एम। प्राकृतिक गही। प्राकृतिक गही। एख़ नू। एख़ नू। बरअर की। बरअर की। प्राकृतिक गही। प्राकृतिक गही। चाला। चाला। आयोसन। आयोसन। बरअर की। बरअर की। गोहरारआ। गोहरारआ। लगदम। लगदम। एमन। एमन। होरमारिन। होरमारिन। शांति गही। शांति गही। प्रेम गही। प्रेम गही। मया गही। दव ले गही। दव ले गही। रास्ता नू। रास्ता नू। एकोम। एकोम। चलरओम। चलरओम। अन्ने। अन्ने। एमा गे। एमा गे। शक्ति। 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 चिआ चाला आयो। तो नमा गे एकासे एकासे लोटा धरअर की पूजन नना दे, फिर हम रखी सुनता नहीं सीधा, है ना? इन्ना तो ध्यान से क्या कि अगर एंगन केबोर अन्नु हूँ दव ले लगना चाहिए। चाला नू बरओर आलर केबनर का मल केबनर? केबनर मला? नेकिम डाइन बआ लगनर, नेकिम सही बआ लगनर, नेकिम एन्देर एन्देर पता मला बआ पोल्लो तन्ने ने केबनर। तो आर केबनर होले नमा गे एन्देर मन्ना रई, खुश मन्ना रई, एन्देर मन्ना रई, रिझरना रई, एकासे रिझरना रई। चूड़ी उठरा हमके खरखा। हाँ। हाँ, हाँ। तो बढ़िया से नमा गे नन्ना रई, है ना? और एकासे बअना रई, शांति चिआ चाला आयो एमा। जोर से पढ़ा। शांति चिआ चाला शांति चिआ चाला आयो। आज तो चल नहीं है, तोरे घर सुधर जाता, ठीक है ना, अच्छा हो जाता। का नाम है तोर? मंजू पहना है, ठीक ना? तो आँख बंद कर लगा, देखबे, एखने तोर घर परिवार में तोर आदमी कर भी बात करा गया, सहायता ये वाला, ठीक ना? और नहीं तो हमर से बात करबे और देखबे, 15 दिन के अंदर अंदर जैसे बताबो, तो घर में अपने आप आज्ञाकारी हुए लगबो। तो चाला माय वो शक्ति दिलो है, वो विचार दिलो है। हम एक आदमी का, लाखों आदमी के घर परिवार के केवल बता के करना तो उन्हीं के हो, ठीक है ना? शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। हे सत धर्मे। हे सत धर्मे। ए चाला नू। चाला नू। बरार की। बरार की। शांति। शांति। नेआ। नेआ। लगदम। लगदम। शांति। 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 एड़पा गे। एड़पा गे। परिवार गे। परिवार गे। पद्दा गे। पद्दा गे। शरीर गे। शरीर गे। मन गे। मन गे। विचार नू। विचार नू। होरमम गे। होरमम गे। शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। एन्ने बअर की नमा गे ध्यान से इतरा, जय धरम। एन्ने बअर की नमा गे अम्म चिअना रई। होरमर मिलरअर की नना रई। कि हे चाला आयो, एम्है होरमर गे अम्म चिअना नीन स्वीकार ननय, और एमा गे होरमर गे शांति चिअय। एन्देर बअना रई, एमा गे होरमर गे शांति चिअय, है ना? अम्म चिच्चकर, अदी के बाद में फिर पाड़ना रई, शांति ची चाला आयो। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति ची चाला आयो। फिर सिंदरी चिअना रई, है ना? सबसे पहले का चिअना रई? आमीन। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। फिर तिख़िल चिअना रई। एन्देर नना रई निमा गे? तिख़िल चिअना रई। ठीक रई? तिख़िल चिअना रई और अभी तिख़िल चिअना के बाद में एकदम प्रवचन रई। जय धरम। अबरी निमा गे बअनर की हे चाला आयो एम अक्कुन तिख़िल चिअदम तो एमन अमीरी की रास्ता नू एदय। एमन गरीबी गे रस्ता मला, एमन अमीरी गे रस्ता एदा, एमा गे धन और धन की दौलत की बढ़ोतरी नना, एम कमबओम अइय्या आद बढ़ोतरी मन्ना चाहिए, बरकत मन्ना चाहिए और ढेर बग्गे धन दौलत मन्ना चाहिए, ताकि एम आने निंग्है नामे ती पूजा पाठ और प्रार्थना नना ओंगोम और बढ़िया से उज्जोम मुक्कोम रओम बअर की निमा गे अबरी तीसरी चिच्चका के बाद नू निमा गे ई सब प्रवचन नन्ना रई। ठीक रई मला? अदिक बाद फिर लास्ट नू निमा गे जो फल फूल चिदर, नेन फल फूल चिदर, ऐसा चलो तो, जय राम, फल फूल, जो फल फूल चिओ आर ध्यान चिके। और नेका गे जैसे ज्यादा दुख तकलीफ मनी, खासकर बाल बच्चा गुट्ठी मल मन्नर आर गे फल चिअना बहुत जरूरी है। नेका गे मतलब लड़का चाहिए तो लड़का टाइप की फल चिअना पड़ रई, लड़की चाहिए तो लड़की टाइप की, या खद्द खर्रा मन्ना मन्ना आर गे फल भी चिअना बहुत जरूरी है। ठीक रई? अदिक बाद में फिर अम्मे चिअना रई। फिर नन्ना रई, अम्मे चिअना रई। जय सरना, जय सरना। भाजो पढ़ना में चिअना रई पहले। हेदे बारदम। शांति ची चाला आयो। मन गही शांति, मन गही शांति, मन गही शांति, विचार गही शांति, कत्था गही शांति, एड़पा गही शांति, परिवार गही शांति, शांति चिआ धरमे। तो अन्ने नन्ना रई, फिर नमा गे नन्ना रई कि अम्मे चिअना रई। अन्ने पाड़ा की नन्ना रई कि अम्मे चिअना रई। जय धरम, जय धरम। ई पूजा नन्ना की तरीका अक्कर केरकर चालन बरो तो एन्ने पूजा ननके, है ना? ध्यान चिके। और दूसरा तेंगा चलदन। जय धरम। अक्कुन झंडा गड़नी के बारे में तेंगा चिदन, एन एकसन एकसन कादन असन तुरंत झंडा आयो एन्देर प्रकट मना लगी रई, इन्ना एन्देर बअनर कि शुरू शुरू जब प्रचार नना लक्कचकन, अबरी एंगन एन्देर बालियर संतोष जी ना तय मला, चितरंजन उराँव कहीं कैमरा लगा कर रखा हुआ है, जो दिखाता है बालियर शुरू शुरू, है ना? लेकिन एन इन्ना कम से कम एंगा लगी 300 से 400 लगभग एन अपन झंडा नंदन। एन जो अपन झंडा नंदन, गाड़ी नंदन, इस नंदन की सबसे कहा शक्ति नमः एन्देर बअना रई, धरती तो शक्ति चिके, ती लेखा नमा गे सहनशील चिके, एकासे कि धरती दौले मालदव होरमा आलन कोड़चकी रई, समटचकी रई, तो आर गे शक्ति चिचकी रई, अन्ने नमा गे शक्ति चिके बअर की। जय धरम। अदी के बाद में तेंगा चलना और अदी के बाद में जब अदी धरती पूजा मंजा तो जब झंडा गड़ोर मला, अबड़ी बढ़िया से प्रवचन ननके और अदिन गड़के जय बअर की, अदी के बाद अदी के जो पिंडा बनओ मला, आद बहुत बढ़िया काम। एंग्है वीडियो नू एरके और नीम सिखुरके। अदी के पिंडा, अक्कुन नाम एका होना चीजा, कितना बढ़िया लगा, लगा के मला, लगा के मला, नाम पिंडा होकादत, खेसर खेसर काम लगी। तो इन्ना नाम अदिन धरम तंदो में का संस्कृति पिंडा। एका संस्कृति, आयो के नाम काम करता। तो पिंडा बढ़िया काम की। अबरी पूजा नन्ना ती पहले जितना बढ़िया से सिंगार के काम और बढ़िया से अमदा बढ़िया कृपा मनो, बेसा कोखन और एरके चिके। लेकिन आलर एन्देर नन्ना चिनर कि मला अक्कुन पूजा नन्ना और धसरो उसरो बअर के अन्ने मनो नन्ना के पूजा नन्ना चिनर। मला अगर तुरंत का तुरंत शक्ति चाहिए तो पिंडा भी बढ़िया से काम के, है ना? जय धरम, जय धरम, जय चाला आयो, जय चाला आयो, धर्मम दे शक्ति चिके। पहले कुछ चाय होना और कुछ तेंगो और एन इन्ना बाद ना आपका सवाल जवाब मिलना रई, तेंगन मिलके एंग्है मोबाइल नंबर होते, एंग्है मुड़मा चौक नू एड़पा रई, एका दुख तकलीफ रई, मान भोंगा लगी रई, आप तेंगके जरूर, एंग्है से जितना हो सके समाधान ननो, है ना? है ना? चाय को बहुत फर्क करनी है।